नागपूर शहरातील लकडगंज पोलीस स्टेशन अंतर्गत एक दुःखद घटना समोर आली आहे अकरा फेब्रुवारी रोजी सत्तेचाळी वर्षाच्या श्रद्धा वधाणी या महिलेला पतीसोबत वादांच्या आणि कौटुंबिक अत्याचाराच्या त्रासामुळे स्वतःला ज्वलनशील पदार्थाने जाणून घेतल्याने त्यांचा मृत्यू झालाय या प्रकरणात पतीविरोधात कौटुंबिक अत्याचाराचा गुन्हा नोंदविण्यात आला आहे मिळालेल्या माहितीनुसार एक वर्षापूर्वी श्रद्धा यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली होती परंतु त्यानंतर परिस्थिती आणखी गंभीर होऊन त्यांना हे कठोर पाऊल उचलावे लागले या स्वामी माहिती जो श्रद्धा उम्र 47 कोटा कॉलोनी की कुछ बात था काफी टाइम से जो चल रहा था और उसी के चक्कर में उसने एक ज्वलनशील पदार्थ से खुद को जलाने की कोशिश की जिसमें हमने केस रजिस्टर किया था डोमेस्टिक वायलेंस का एक दुखद बात है कि 11 तारीख को उनकी डेथ हो गई है हॉस्पिटल में तो उसके बाद उसमें हमने जो है 108 ज़ीरो एट बी एन एस सेक्शन ऐड किया है अबेटमिंटू तो सुसाइड का श्रद्धा ने जब वो हॉस्पिटल में एडमिट थी तो उसने बयान दिया था कि उनके पति और उनके ननन अमित वजानी और आरती बजानी उनकी आ, उनसे परेशान होकर उन्होंने ये कृत्य किया है इसीलिए अबेटमेंट तो टू सुसाइड के सेक्शन ऐड से हो गए हैं और उसमें अभी आगे की इन्वेस्टिगेशन जारी है मैडम डोमेस्टिक वायलेंस के चलते क्या करीब एक साल पहले भी ये महिला थाने में आई थी क्या कुछ दाखिल हुआ था और तब कुछ कार्रवाई हुआ था जी जब ये एक साल पहले आई थी तो एक नॉन कॉग्निजेबल केस दाखिल है तब उसके बाद उनको एक भरोसा सेल रहता है पुलिस स्टेशन का जिसमें उनको काउंसलिंग के लिए एक ऑप्शन दिया जाता है वो भी हुआ था और एन सी भी दाखिल थी इनके परिवार वालों ने भी कुछ आपसी समझौता करके उनको वापस अपने पति के साथ रहने का कुछ सजेशन दिया था और वो फिर अपने पति के साथ ही रह रहे थे पर हालात शायद दोबारा बिगड़ गए तो अभी उन्होंने ऐसा प्रयत्न किया अशा भयावह आणि दुःखद घटनांमुळे समाजातील अत्याचारांच्या गंभीरतेचे पुन्हा एकदा चित्र आणखी कुरूप होते आहे आपल्या प्रियजनांवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी आणि लोकांना न्याय देण्यासाठी कडक कारवाई आवश्यक आहे श्रद्धा वधाणी यांच्या मृत्यूमुळे कौटुंबिक अत्याचारांचे गंभीर परिणाम पुन्हा समोर आले आहेत पोलीस प्रशासन या प्रकरणी पुढील तपास करीत आहेत अशा घटनांचा पुनरावलोकन करत असताना समाजात जागरूकता वाढवणे आणि महिलांच्या सुरक्षेसाठी कठोर पाऊल उचलणे किती आवश्यक आहे हे लक्षात येत आहे